श्री संयमीन्द्र करुणासान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चन्द्र हृदय मंदिर श्रीरामचन्द्र तेजोमय यति सुंदर। श्री संयमीन्द्र करुणासान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चन्द्र हृदय मंदिर श्रीरामचन्द्र तेजोमय यति सुंदर। राक्ताची अंका स्वामी संयमीन्द्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र। राक्ताची अंका स्वामी संयमीन्द्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र। श्री संयमीन्द्र करुणासान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चन्द्र हृदय मंदिर श्रीरामचन्द्र तेजोमय यति सुंदर। शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण अंतकरण शुद्धि। आभरण विभव वैभव व्यास समर्पण विभव वैभव व्यास समर्पण। राक्ताची अंका स्वामी संयमीन्द्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र। राक्ताची अंका स्वामी संयमीन्द्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र। श्री संयमीन्द्र ಬಿಡಲಾಗದು ತೊರೆದು ಜೀವಿಸಬಹುದೇ ಹರಿವಿನ ಚರಣಗಳ ತೊರೆದು ಜೀವಿಸಬಹುದೇ ಹರಿವಿನ ಚರಣಗಳ ಬರಿದೆ ಮಾತೆಗಿನ್ನು ಅರಿತು ಬೇಡುವೆನೈ ಹರಿವಿನ ಚರಣಗಳ ತೊರೆದು ಜೀವಿಸಬಹುದೇ ಹರಿವಿನ ಚರಣಗಳ ಒಡಲು ಇರಬಹುದು ಒಡಲು ಹಸಿಯಲು ಅನ್ನ ಇಲ್ಲದೆಲೆ ಇರಬಹುದು ಪಡೆದ ಕ್ಷೇತ್ರವ ಬೇಟು ತೆರಳಬಹುದು ಪಡೆದ ಕ್ಷೇತ್ರವ ಬೇಟು ತೆರಳಬಹುದು ಮಡದಿ ಮಕ್ಕಳ ಕಡೆಗೆ ತೊಲಗಿಸಿಯೇ ಬಿಡಬಹುದು ಮಡದಿ ಮಕ್ಕಳ ಕಡೆಗೆ ತೊಲಗಿಸಿಯೇ ಬಿಡಬಹುದು ಕಡಲೊಡೆಯ ನಿನ್ನಡಿಯ ಗಳಿಗೆ ಬಿಡಲಾಗದು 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 ತೊರೆದು ಜೀವಿಸಬಹುದೇ ಹರಿವಿನ ಚರಣಗಳ ತೊರೆದು ಜೀವಿಸಬಹುದು ಹರಿವಿನ ಚರಣಗಳ ಪ್ರಾಣವನು ಪರರು ಬೇಡಿದರೇತಿ ಕೊಡಬಹುದು ಪ್ರಾಣವನು ಪರರು ಬೇಡಿದರೇತಿ ಕೊಡಬಹುದು ಮಾನದಲ್ಲಿ ಮನವ ಕಟ್ಟಿಸ
ಬಿಡಲಾಗದು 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 ತೊರೆದು ಜೀವಿಸಬಹುದೇ ಅರಿವಿನ ಶರಣಗಳ ತೊರೆದು ಜೀವಿಸಬಹುದೇ ಅರಿವಿನ ಶರಣಗಳ ಬರಿದೆ ಮಾತೆಗಿನ್ನು ಅರಿತು ಬೇಡುವೆನಯ್ಯ ಬರಿದೆ ಮಾತೆಗಿನ್ನು ಅರಿತು ಬೇಡುವೆನಯ್ಯ ತೊರೆದು ಜೀವಿಸಬಹುದೇ ಹರಿವಿನ ಚರಣಗಳ ತೊರೆದು ಜೀವಿಸಬಹುದೇ ತೊರೆದು ಜೀವಿಸಬಹುದೇ ತೊರೆದು ಜೀವಿಸಬಹುದೇ ಹರಿ ನಿನ್ನ ಚರಣಗಳ मन लागो रे मन लागो रे मन लागो रे मन लागो रे गुरु भजनी मन लागो रे गुरु भजनी मन लागो रे गुरु भजनी गुरु दत्ताच्या चरणी दत्त नामाच्या कीर्तनी गुरु भक्तीच्या पूजनी मन लागो रे गुरु भजनी मन लागो रे गुरु भजनी मन लागो रे गुरु भजनी गुरु माझे दत्त दिगंबर ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर गुरु माझे दत्त दिगंबर ब्रह्मा विष्णू तोची महेश्वर मन लागो रे मन लागो रे मन लागो रे मन लागो रे गुरु भजनी मन लागो रे गुरु भजनी नाम गावे आवडीले बावे पावन गुरु भक्तीचे नाम गावे आवडीले भावे पावन गुरु भक्तीचे मन लागो रे मन लागो रे मन लागो रे मन लागो रे गुरु भजनी मन लागो रे गुरु भजनी गुरु चरणाची ही गोडी मोह माया बंधन तोडी गुरु चरणाची ही गोडी मोह माया बंधन तोडी मन लागो रे मन लागो रे मन लागो रे
मन लागो रे लागो गुरु भजनी मन लागो रे लागो गुरु भजनी गुरु दत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी गुरु भक्तीच्या पूजनी मन लागो रे लागो गुरु भजनी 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 कल्पी महापुण्यक्षेत्र ते वेद व्यासाले जन्मस्थान ते कल्पी महापुण्यक्षेत्र ते वेद व्यासाले जन्मस्थान ते हात जोडसूया आम्ही मत्ते बघसूया हात जोडसूया आम्ही मत्ते बघसूया बालमुनी वेद व्यासाले दर्शन घेऊया बालमुनी वेद व्यासाले दर्शन घेऊया व्यासू मोडूया वेद व्यासू मोडूया व्यासू मोडूया वेद व्यासू मोडूया कल्पी महापुण्यक्षेत्र वेद व्यासाले जन्मस्थान ते कल्पी महापुण्यक्षेत्र वेद व्यासाले जन्मस्थान ते हळतली गंगा ती हरिपारांतो हळतली गंगा ती हरिपारांतो मैतली यमुना व्यास तीरांतो मैतली यमुना व्यास तीरांतो पराशरू सत्यवती व्यासु कलियुगांतो पराशरू सत्यवती व्यासु कलियुगांतो सुंदर कमल फुलाकृती ते मंदिरांतो सुंदर कमल फुलाकृती ते मंदिरांतो सुंदर कमल फुलाकृती ते मंदिरांतो व्यासु मोडूया वेद व्यासु मोडूया व्यासु मोडूया वेद व्यासु मोडूया संस्थान स्थापित करता श्रीमन्मध्वाचार्य संस्थान स्थापित करता श्रीमन्मध्वाचार्य द्वैत वैष्णव काशी मठ परंपरे द्वैत वैष्णव काशी मठ परंपरे श्री भुवनेन्द्र गुरु वरदेन्द्र तीर्थ श्री भुवनेन्द्र गुरु वरदेन्द्र तीर्थ सुरतीन्द्र तीर्थ केले अति सुंदर मूर्ती सुरतीन्द्र तीर्थ केले अति सुंदर मूर्ती व्यासु मोडूया वेद व्यासु मोडूया व्यासु मोडूया वेद व्यासु मोडूया
सुधींद्र तीर्थांगती प्रतिष्ठे केल्या श्री सुधींद्र तीर्थांगती कृष्ण व्यंकटेश नरसिंह वामन मूर्ती कृष्ण व्यंकटेश नरसिंह वामन मूर्ती परशुराम सीताराम श्री लक्ष्मी मूर्ती परशुराम सीताराम श्री लक्ष्मण मूर्ती परशुराम सीताराम श्री लक्ष्मी व्यास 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 मोडूया वेद व्यास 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 मोडूया व्यास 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 मोडूया वेद व्यास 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 मोडूया कल्पी महापुण्य क्षेत्र वेद व्यासाले जन्मस्थान कल्पी महापुण्य क्षेत्र वेद व्यासाले जन्मस्थान हात जोडसूया अभिमते बासूया हात जोडसूया अभिमते बासूया बालमुनी वेद व्यासाले दर्शन देऊया बालमुनी वेद व्यासाले दर्शन देऊया व्यासु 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 बोलूया वेद व्यासु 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 बोलूया व्यासु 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 बोलूया वेद व्यासु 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 बोलूया व्यासु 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 बोलूया वेद व्यासु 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 बोलूया ಯೋಗಿ ಮನೆಗೆ ಬಂದ ಶ್ರೀ ಗುರು ರಾಯ ಮನೆಗೆ ಯೋಗಿ ಮನೆಗ ಬಂದ ರಾಯ ಮನೆಗೆ ಬಂದ ಯೋಗಿ ಮನೆಗೆ ಬಂದ जीवन संजीवन जीवन संजीवन
ಜೈ श्री संयमीन्द्र परात्पर गुरु श्री संयमीन्द्र परात्पर गुरु शरणागत जन कल्पतरु शरणागत जन कल्पतरु व्यास रघुपतिले चरण आराधक दासवरेण्या परम साधक व्यास रघुपतिले चरण आराधक दासवरेण्या परम साधक काशी मठाधिप ज्ञान प्रदायक काशी मठाधिप ज्ञान प्रदायक शीर्ष प्रोक्षण गुरुपादोदक श्री संयमीन्द्र परात्पर गुरु श्री संयमीन्द्र परात्पर गुरु दांत महांत चिंतामणि कृपा करू दांत महांत चिंतामणि कृपा करू शांत सद्गुण क्षमाशील सद्गुरु शांत सद्गुण क्षमाशील सद्गुरु अंतःकरण शुद्ध श्रेष्ठ गुरुले अंतःकरण शुद्ध श्रेष्ठ गुरुले अंतर्यामी श्री हरिकवंदन श्री संयमीन्द्र परात्पर गुरु श्री संयमीन्द्र परात्पर गुरु शरणागत जन कल्पतरु शरणागत जन कल्पतरु श्री संयमीन्द्र परात्पर गुरु श्री संयमीन्द्र परात्पर गुरु श्री संयमीन्द्र
योगिति चन्द्र हृदय मन्दिर श्रीरामचन्द्र तेजोमय यति सुन्दर श्री संयमी जय जय काशी मठ संस्थान भुवनेन्द्र वरदेन्द्र गुरु सुप्रतेन्द्र भुवनेन्द्र वरदेन्द्र गुरु सुप्रतेन्द्र पावन गुरु परंपरे ते सुधीन्द्र पावन गुरु परंपरे ते सुधीन्द्र काशी मठाधीश सर्वते यतीन्द्र काशी मठाधीश सर्वते यतीन्द्र एकापदी एकायती वर्यते महान एकापदी एकायती वर्यते महान जय जय काशी मठ संस्थान जय जय काशी मठ संस्थान व्यास रघुपति श्रीकाल पूजन व्यास रघुपति श्रीकाल पूजन दास हरि गुरुले करताति भजन दास हरि गुरुले करताति भजन वेद पुराण धर्म परिपालन वेद पुराण धर्म परिपालन सर्वश्री सुधीन्द्र ते करते मनान सर्वश्री सुधीन्द्र ते करते महाना जय जय काशी मठ संस्थान जय जय काशी मठ संस्थान गुरु बिना ध्यान सत्य वचन गुरु बिना ध्यान सत्य वचन चरण गुरुले धरा सदा तंगन मन चरण गुरुले धरा सदा तंगन मन म्हणतानंतु गुरु आमचे पावन म्हणतानंतु गुरु आमचे पावन क्षणभरी गुरुपाद धरा प्रेमान क्षणभरी गुरुपाद धरा प्रेमाना जय जय काशी मठ संस्थान जय जय काशी मठ संस्थान या जनमण्यामी गुरुले गुणगान या जनमण्यामी गुरुले गुणगान जय जय काशी मठ संस्थान जय जय काशी मठ संस्थान जय जय काशी मठ संस्थान ಎಂದಿಗಾದರೂ ನಿನ್ನ ಪಾದಾರವಿಂದವೇ ಗತಿಯೆಂದು ನಂಬಿದೆನೋ ಎಂದಿಗಾದರೂ ನಿನ್ನ ಪಾದಾರವಿಂದವೇ ಗತಿಯೆಂದು ನಂಬಿದೆನೋ ಬಂಧು ಬಳಗವ ಬಿಟ್ಟು ಬಂದೆ ನಿನ್ನ ಮನೆಯೆಂದು ಇನ್ನು ಮಂದರದರ ಗೋವಿಂದ ಪುರಂದರ ವಿಠಲನೆ ಜಗಕ್ಕೆ ಬಂದೋ ಆ ಆ
ಈ ವೈಕುಂಠ ಎಷ್ಟು ದೂರವು ಎನ್ನುತ್ತಲಿದೆ. ಇಷ್ಟು ದಿನ ಈ ವೈಕುಂಠ ಎಷ್ಟು ದೂರವು ಎನ್ನುತ್ತಲಿದ್ದೆ. ದೃಷ್ಟಿಯಿಂದಲೇ ನಾನು ಕಂಡೆ, ದೃಷ್ಟಿಯಿಂದಲೇ ನಾನು ಕಂಡೆ ಸೃಷ್ಟಿದೀಶನೆ ಶ್ರೀರಂಗಶಾಯಿ. ಇಷ್ಟು ದಿನ ಈ ವೈಕುಂಠ ಎಂಟು ಏಳಲು ಕಳೆದುದರಿಂದೆ ಬಂಟಲೈವರ ಕೊನೆದುದರಿಂದೆ ಬಂಟಲೈವರ ಕಳೆದುದರಿಂದೆ ಬಂಟಲೈವರ ಕೊಳೆದುದರಿಂದೆ ಸುಖತನಾಭನ ತರಿದುದರಿಂದೆ ಸುಖತನೋಪನ ತರಿದುದರಿಂದೆ ಸುಖತನಾಭನ ತರಿದುದರಿಂದೆ ವಂದನಾಗಿ ಬಂದನು ರಂಗಶಾಯಿ. ಇಷ್ಟು ದಿನ ಈ ವೈಕುಂಠ ಎಷ್ಟು ದೂರವು ಎನ್ನುತ್ತಲಿದ್ದೆ. ದೃಷ್ಟಿಯಿಂದಲೇ ನಾನು ಕಂಡೆ ಸೃಷ್ಟಿಗೀಶನೆ ಶ್ರೀರಂಗಶಾಯಿ. ಇಷ್ಟು ದಿನ ಈ ವೈಕುಂಠ ವಜ್ರವೈಡೂರ್ಯದ ತೊರೆಗಳ ಕಂಡೆ ಪ್ರಜ್ವಲಿಪ ಮಹಾದ್ವಾರವ ಕಂಡೆ ವಜ್ರವೈಡೂರ್ಯದ ತೊಲೆಗಳ ಕಂಡೆ ನಿಖರಾದಿ ಮುದ್ಗಣ ಕಂಡೆ, ನಿಖರಾದಿ ಮುದ್ಗಣ ಕಂಡೆ, ದುರ್ಜನಾಟಕರ ಶ್ರೀರಂಗಶಾಯಿ. ಇಷ್ಟು ದಿನ ಈ ವೈಕುಂಠ ಎಷ್ಟು ದೂರವು ಎನ್ನುತ್ತಲಿದ್ದೆ. ದೃಷ್ಟಿಯಿಂದಲೇ ನಾನು ಕಂಡೆ ಸೃಷ್ಟಿಗೀಶನೆ ಶ್ರೀರಂಗಶಾಯಿ. ಇಷ್ಟು ದಿನ ಈ ವೈಕುಂಠ ರಂಬೆ ಊರ್ವಶಿ ಮೇಳವ ಕಂಡೆ ರಂಬೆ ಊರ್ವಶಿ ಮೇಳವ ಕಂಡೆ ತುಂಬೂರು ಮುನಿ ನಾರದರನು ಕಂಡೆ ತುಂಬುರು ಮುನಿ ನಾರದರನು ಕಂಡೆ ಅಂಬುಜೋದ್ಭವ ರುದ್ರ ಕಂಡೆ, ಅಂಬುಜೋದ್ಭವ ರುದ್ರರ ಕಂಡೆ ಅಂಬುಜೋದ್ಭವ ರುದ್ರರ ಕಂಡೆ ಶಂಬರಾರಿ ಪಿತನೇ ರಂಗಶಾಯಿ. ಇಷ್ಟು ದಿನ ಈ ವೈಕುಂಠ ಎಷ್ಟು ಎನ್ನುತ್ತಲಿದ್ದೆ. ದೃಷ್ಟಿಯಿಂದಲೇ ನಾನು ಕಂಡೆ ದೃಷ್ಟಿಯಿಂದಲೇ
श्री संयमींद्र परात्पर गुरु श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण निर्माल्य धारण भक्ति आभरण निर्माल्य धारण भक्ति आभरण विभव वैभव व्यास समर्पण विभव वैभव व्यास समर्पण राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर अज्ञान निवारण दुःख हरण अज्ञान निवारण दुःख हरण शरण जन रक्षण सौख्य वितरण शरण जन रक्षण सौख्य वितरण भव सिंधु तारण गुरु कृपा कारण भव सिंधु तारण गुरु कृपा कारण यति कुलभूषण करुणापूर्ण यति कुलभूषण करुणापूर्ण राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः चम्य प्राणानायम्य ओम श्री केशवाय स्वाहा श्री नारायणाय स्वाहा ओम श्री माधवाय स्वाहा गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः
श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः निरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः धोक्षजाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय उपेन्द्राय नमः हरे नमः श्रीकृष्णाय नमः आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्मभूर्भुवस्वरोम शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये नारायणं वन्दे तद्भक्तप्रवरव्यः श्रीमदानन्दतीर्थाख्यो गुरुस्तञ्च नमाम्यहं वेदे रामायणे चैव पुराणे भारते तथा दामन्ते च मध्ये च विष्णु सर्वत्र गीयते सर्वविघ्नोपशमनं सर्वसिद्धिकरं सर्वजीवप्रणेतारं वन्दे विजयदमरिमा प्रमान्तागुरवसाक्षादिष्टं देवं श्रीपतिः आचार्या श्रीमदाचार्या सन्तमे जन्मजन्मनि न जाने कर्मे किञ्चिन्नापि वैदिकलौकिके न निषेध विष्णोस्तवदासोऽस्मि केवलं मां कृते पापेन तापो वै यस्य वंशे प्रजायते प्रायश्चित्तं तस्योक्तं हरिसंस्मरणं परं श्रीरामकृष्ण गोविन्द गोविन्द श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञया प्रवर्तमाने अद्यास्मिन् ब्रह्माण्डे भूलोके जम्बुद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे वृषां क्षेत्रे सिंहावते निमिषारण्ये दण्डकारण्ये गौतमाश्रमे गोदावर्याः दक्षिणीतीरे ब्रह्मणोऽस्य द्वितीयपरार्धे श्रीश्वेतपराकल्पे सप्तमे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतमे दुष्केत्रकलियुगे प्रथमचरणे बौद्धावतारे शालीवाहनशके वर्तमाने व्यावहारिके शुभकन् नाम संवत्सरे दक्षिणायणे ग्रीष्मऋतौ आषाढमासे कृष्णपक्षे पञ्चम्यां हिन्दुवासुरिक्तायाम् अनन्तकल्याण गुणपरिपूर्ण क्षीराब्धिशायी श्री विष्णुप्रेरणया श्री विष्णुप्रीत्यर्थं चातुर्मास्य व्रतांग प्रातरानीतायां मृत्तिकायां धरापूजनपूर्वकं व्यासशिष्यपूजनं दिक्पालपूजनं च करिष्ये तरंग कलशशङ्खघण्टार्चनं च करिष्ये आगमात् देवानां ओम कलशस्य मुखे विष्णुः कंठे रुद्रसमाश्रितः मूले दत्तस्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृताः सुखोत्सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरार्गवेदोथयजुर्वेदः सामवेदो तरुणाः अङ्गैषदयिताः सर्वे कलशां समाश्रिताः तत्र गायत्री सावित्री शान्तिपुष्टिकरेतदा आयान्तु देवपूजार्थं दुर्दक्षयकारकाः गङ्गे चैमुनि चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु गंगा गोदावरी कृष्णा प्रयागा द्वारका सह अवाह्या पंचगंगाया सर्वपापनाशुभाः पुष्कराद्यानि तीर्थानि गंगाद्या सदा गच्छन्तु पवित्राणि जलीकुर्वन्तु सन्निधिं कलशदेवताभ्यो नमः ध्यानम् आवाहनम् आसनं पादयोपाद्यम् अर्घ्यम् आचमनं स्नानं वस्त्रं यज्ञोपवीतं गन्धं पुष्पं कलशकीर्तमाशं प्रज्ञां मेधां श्रियं बलं योग्यतां पापहानिं च पुण्यवृद्धिं साधे सर्व लक्ष्मीनाथार्चनं च करिष्ये ओम शंखं च त्वंपुरा सागरोत्पन्नो विष्णुना विधृतकरे दैवारि नारीणां विशीर्यन्ते सहस्रदा तमनादिन पाताळे अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सवायःभ्यन्तरशुचिः ओम आपो इष्टामयो भवस्तानवृजेददातना महेरणा यचक्षसे यो विश्वमतमूर्षाः तस्य भाजे तेनाः उषतिरिव मातराः तस्मारङ्गमावो यशिक्षया यजन्वता आपो जनयता जनः स्योना पृथिवीत्यस्य मेधातिर्भूमिर्गायत्री भूम्यावाहने विनियोगः स्योना पृथिवी भवान्द्रक्षरा निवेशनी यच्छानः शर्म सर्वसप्रताः ओम भूर्भुवस्वरों भूम्यै नमः भूमिम् आवाहयामि ओम आवाहिता भव संस्थापिता भव सन्निहिता भव सन्निरुद्धा भव अवकुंठिता भव पूजांग्रहण वरदा भव इति षण्मुद्राः प्रदर्श्य तत्रैव व्यासशिष्यपूजनं च करिष्ये ओम बादरये नमः बादरीम् आवाहयामि ओम पैलाय नमः पैलम् आवाहयामि ओम वैशंपायनाय नमः ओम जैमिनये नमः जैमिनम् आवनम् आवाहयामि ओम सुमन्तवे नमः सुमन्तुम् आवाहयामि ओम आश्मरथ्याय नमः आश्मरथ्यम् आवाहयामि ओम काशकृत्स्नाय नमः काशकृत्स्नम् आवाहयामि ओम नमः लोमशम् आवाहयामि व्यासशिष्येभ्यो नमः तदङ्गदिक्पालपूजां करिष्ये इंद्रदिक्पालावाहने विनियोगः ओम इंद्रवो विश्वतस्परि हवामहे जनेभ्यः अस्माकमस्तु केवलः ओम भूर्भुवस्वरों इंद्रलोकपालम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि नमः ओम अग्निन्दूतं वृणीमहे भूतारं विश्ववेदसम् अस्येज्ञस्य सुकृतम् ओम भूर्भुवस्वरों अग्निलोकपालम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि नमः ओम यमाय सोमं सुनत यमाय जुहता हविः यममह यज्ञो गच्छत्यग्निदूतो अलङ्कृतः ओम भूर्भुवस्वरों यमलोकपालम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि नमः
ओम मोषुण परा परा निरतिर्दुर्णावधीत प्रतिष्ठतृष्णया सह निरतिलोकपालम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि नमः। ओम तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदाशास्ते यजमानो हविर्भिः णमानो वरुणेः उद्युरोषं समानायु प्रमोषीः वरुणलोकपालम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि नमः। ओम तव वायुरतस्पते तुष्टुर्जामातरद्भुता अमांस्यावृणीमहे। ओम भूर्भुवस्वरों वायुलोकपालम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि नमः। ओम सोमो धेनुं सोमो रवन्तमाशुं सोमो वीरं कर्मण्यं ददाति साधन्यं सभेयं पितृश्रवणयो ददाश तस्मै। ओम भूर्भुवस्वरों सोमलोकपालम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि नमः। ओम तमीशानं जगातस्तुषस्पतिं धियं जिन्वमवसे मयम् उषानो यथा वेदसां सद्रदेर्क्षता पारुदद्दस्वस्तये। ओम भूर्भुवस्वरों ईशानलोकपालम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि नमः। आवाहित देवताभ्यो नमः। आसनाद्युपचारान् दद्यात्। ओम हरि ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां हिरण्मयीं लक्ष्मीं दातवेदो ममावाह ताम् आवाह जातवेदो लक्ष्मीं मनःपगामिनीं स्यां हिरण्यं विन्देयं गामश्वम्बरोषानहम् अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनादप्रमोदिनीं यं देवीमुपवहे श्रीरमा देवी जुषताम् सोऽस्मितामिरण्यप्राकाराम् आर्द्राजुनन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपवहे श्रियं चन्द्रां प्रभासामिषसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजोषामुदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये मे नश्यतां त्वां वरुणोमि। आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोत बिल्वः तस्य फलानि तपसा नोदन्तो मायान्तरायाश्च बाह्या लक्ष्मीः। पयितु मां देवसखकीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतो सुराष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु मे। पिपासामला ज्येष्ठामलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वानिर्णुत मे गृहात्। तद्वारां दुराधर्षा नित्यपुष्टां करीशिनीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपवये श्रियं मनासक्का ममाकोतिं वाचः सत्यमहीमहि। पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीश्रयतायशाः तेन प्रजा भूता मयि सम्भ्रमकर्दमान्। श्रियं वसय मे कुले मातरं पद्ममालिनीम् अपसृजन्तु सिग्धानि चिक्लीतवस मे गृहे निचा देवी मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यामिरणमयीं लक्ष्मीं जातवेदो ममावाह नायकर्णीं यष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रामिरणमयीं लक्ष्मीं जातवेदो ममावाह ताम् आवाह जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं स्यामिरण्यं प्रभो तिङ्गावो दास्योश्वान्विन्देयं पुरोषानहम् यश्वचे प्रयतो भूत्वा जुहुयादाज्यमन्वहम् सूक्तं पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत्। पद्मानने पद्मिनि पद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विश्वमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधस्व। पद्मानने पद्मऊरो पद्माक्षी पद्मसम्भवे तन्मे भजति पद्माक्षी येन सौख्यल्लभाम्यहम्। अश्वदायी गोदायी शोभे भगवति हरिवल्लभे मनोजे त्रिभुवनभूतिकरीं प्रसीदमह्यं। विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभां। महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीं प्रचोदयात्। सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतरां शुगगन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीदमह्यं। देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभां। महालक्ष्मी च
प्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि प्रार्थनां समर्पयामि करोमि यद्यत् सकलं प्रसमे नारायणाय समर्पये तथा अनेन मृत्तिका पूजनानेन भगवान् तत्तद् श्रीकृष्णार्पणमस्तु तदंग प्रणव मंत्रेण मृत्तिकादीन् संस्पृश्य ओम आचम्य श्री विष्णु प्रेरणया श्री विष्णु प्रीत्यर्थम सर्वभूत हितार्थम चातुर्मास्य व्रतं करिष्ये शुद्धोदकेन शंखमापुर्य शुद्धोदकेन शंखमापूर्य पाणिभ्यां शंखमादाय ओम माधवश्चतुरो मासान् सर्वभूतहिताय वै स्वयं स्वपितिशेषेऽस्मिन् लक्ष्म्या सह जगत्पतिः श्वेतद्वीपे भोगितल्पे स्थिते त्वयि जनार्दन चातुर्मासे व्रतज्ञानं देहि लक्ष्मीपते मम स्तुतश्चैवागमो यावत् संसवं भवेन जनार्दन अहं तावत् निवस्यामि सर्वभूतहिताय वै पक्षान् मासानिति श्रुत्या विश्वरूपवसाम्यहं प्रसादात् तव गोविन्द तथा मध्वाभिदाज्ञया इति शङ्कोदकं पात्रान्तरे निक्षिपेत ओम माधवश्चतुरो मासान् सर्वभूतहिताय वै स्वयं सपितशेषेऽस्मिन् लक्ष्म्या सह जगत्पतिः श्वेतद्वीपे भोगितल्पे स्थिते त्वयि जनार्दन चातुर्मासी व्रते ज्ञनुज्ञां देहि लक्ष्मीपते मम स्तुतश्चैवान्वितो यावत् सम्भवेन जनार्दन अहं तावत् निवस्यामि सर्वभूतहिताय वै पक्षान् मासानिति श्रुत्या विश्वरूपवसाम्यहं प्रसादात् तव गोविन्द तथा मध्वाभिदाज्ञया ओम माधवश्चतुरो मासान् सर्वभूतहिताय वै स्वयं सपितशेषेऽस्मिन् लक्ष्म्या सह जगत्पतिः श्वेतद्वीपे भोगितल्पे स्थिते त्वयि जनार्दन चातुर्मासी व्रतेनुज्ञां देहि लक्ष्मीपते मम स्तुतश्चैवान्वितो यावत् सम्भवेन जनार्दन अहं तावत् निवस्यामि सर्वभूतहिताय वै पक्षान् मासानिति श्रुत्या विश्वरूपवसाम्यहं प्रसादात् तव गोविन्द तथा मध्वाभिदाज्ञया इति पात्रान्तरे निक्षिपेत एवं त्रिवारं दद्यात् प्रार्थयेत इदं व्रतं मया देव गृहीतं पुरतस्तव निर्विघ्नं सिद्धिमायातु प्रसादात् तव केशव गृहीतेऽस्मिन् व्रते देव पञ्चत्वं यदि मे भवेत् तदा भवतु सम्पूर्णं त्वत्प्रसादात् जनार्दन इति नत्वा मृतं स्पृष्ट्वा ओम इहैवैदिमापच्योष्टा पर्वत इवाविचाचलिः इंद्र इवेह दुवत्रिष्टेह राष्ट्रमोधारय इममिन्द्रो ओदिदरध्रुवं ध्रुवेण हविषा तस्मै सोमो अधिब्रवत् तस्मा ओ ब्रह्मणस्पतिः इति मन्त्रद्वयं पठित्वा मृत्पिण्डद्वयं गृहीत्वा गुरुसमीपं गत्वा 12 नमस्कारान् नमेत सकरुटनबा ओम गुरुभ्यो नमः प्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि ओम परम गुरुभ्यो नमः ओम श्रीमदानंद तीर्थ भगवत्पादाचार्येभ्यो नमः ओम वेदव्यासाय नमः ओम नमः ओम सरस्वत्यै नमः ओम वायवे नमः ओम ब्रह्मणे नमः ओम लक्ष्म्यै नमः ओम हरये नमः ओम श्री लक्ष्मीनारायणाय नमः ओम वासुदेवाय नमः ओम बादरये नमः ओम पैलाय नमः ओम वैशंपायनाय नमः ओम जैमिनये नमः ओम सुमंतवे नमः ओम आश्मरथ्याय नमः ओम काशकृत्स्नाय नमः ओम लोमशाय नमः ओम यस्य स्मृत्याचना मुक्त्या तपोयुज्ञ क्रियादिषु मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं जनार्दन यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे वर्तमान व्यवहारिके शुभकृन्नाम संवत्सरे दक्षिणायणे ग्रीष्मऋतुमासे कृष्णपक्षे पंचम्याम् अद्यवासरः इन्दुवासरयुक्तायाम् अनन्तकल्याणगुणपरिपूर्णाब्दिशाय श्री विष्णुप्रेरणया श्री विष्णुप्रीत्यर्थं चातुर्मास्य व्रतस्वीकरणाङ्गकृतपूजनेन भगवान् वराहमूर्तिप्रियतां प्रीतो भवतु ओम तत्तद श्री हरिकृष्णार्पणमस्तु।
गुरु शक्त योगींद्र रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर अज्ञान निवारण दुःख हरण अज्ञान निवारण दुःख हरण शरण जन रक्षण सौख्य वितरण शरण जन रक्षण सौख्य वितरण भव सिंधु तारण गुरु कृपा कारण भव सिंधु तारण गुरु कृपा कारण यतिकुल भूषण करुणापूर्ण यतिकुल भूषण करुणापूर्ण रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर पुराण पारायण नाम श्रवण पुराण पारायण नाम श्रवण असाधारण तप संयम तोषण असाधारण तप संयम तोषण प्रभु राम चरण मनांतु वीक्षण प्रभु राम चरण मनांतु वीक्षण अनुक्षण श्री हरि नारायण स्मरण अनुक्षण श्री हरि नारायण स्मरण रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर जन्म जन्माचे पाप दूर करा संयमींद्र गुरुले चरण धरा चरण धरा संयमींद्र गुरुले
चरणधरा संयमींद्र गुरुले चरणधरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा संयमींद्र गुरुले चरणधरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य परमहंस है परमाचार्य परमहंस है परमाचार्य गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य परमहंस है परमाचार्य परमहंस है परमाचार्य गुरुज्ञात सर्व गुरुज्ञान सूर्य ज्ञान सूर्य गुरुज्ञात सर्व गुरुज्ञान सूर्य गुरुकृपेण जय सकल कार्य गुरुकृपेण जय सकल कार्य सकल कार्य जय सकल कार्य जय सकल कार्य जय सकल कार्य संयमींद्र गुरुले चरणधरा संयमींद्र गुरुले चरणधरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा दश इंद्रियांक वशांतु घेऊनु दश इंद्रियांक वशांतु घेऊनु विषय वासना नाश कोर्नु विषय वासना नाश कोर्नु दश इंद्रियांक वशांतु घेऊनु दश इंद्रियांक वशांतु घेऊनु विषय वासना नाश कोर्नु विषय वासना नाश कोर्नु व्यासाले एकही ध्यासुदवर्नु व्यासाले एकही ध्यासुदवर्नु दोषरहित श्री हरि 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 दोषरहित श्री हरि दास जाऊनु दोषरहित श्री हरि दास जाऊनु हरिदास जाऊनु हरिदास जाऊनु संयमींद्र गुरुले चरणधरा संयमींद्र गुरुले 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 संयमींद्र गुरुले चरणधरा चरणधरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा
पाप दूर करा, जन्म जन्माचे पाप दूर करा, पाप दूर करा, पाप दूर करा, पाप दूर करा. देवस्थाना भायर एक बसा व्यवस्था केला ताजे सदुपयोग कोच्चीच महाजनानं आईल जनांत उपयोग करून घेवका म्हणून विनंती करता आसा. सभा कार्यक्रम जातरी 1 घंट्याक ट्रेनार कोच्चीचे सगळे देवळाचे जे आपास वच्चे आसा ट्रेनार तांकां विशेष व्यवस्था बसाची व्यवस्था केला. तशी जी तांकां कोण कोण खंयची देवळाचे येयलाचे केरळाचे त्यांनी एक देवळा प्रतिनिधी मॅनेजर रुमा वचूका ते इन्विटेशनांनी साहित्य दवरला त्यांनी तांगे देवळाचे ते साहित्य घेवन वचूक म्हणून विनंती करता आसा. गुरु वृंदावन गुरु वृंदावन दर्शन मात्र जीवन संजीवन जीवन संजीवन जीवन संजीवन विश्ववंदन गुरु पवमान विश्ववंदन व्यास सन्निधि आयुनंदन व्यास सन्निधि आयुनंदन गुरु पवमान विश्ववंदन श्री सुधींद्र सद्गुरु निरंजन श्री सुधींद्र सद्गुरु निरंजन शरणागत जन दुख भंजन जीवन संजीवन जीवन संजीवन जीवन संजीवन जीवन संजीवन सदन सद्गुरु चितन मायापुरी सदन सद्गुरु चितन परम पावन गुरु वृंदावन परम पावन गुरु
आनन्दघन शान्ति समाधान आनन्दघन गुरु कृपे न मिलता गुरु कृपे न मिलता श्री हरि दर्शन जीवन संजीवन जीवन संजीवन जीवन संजीवन जीवन संजीवन गुरु वृंदावन गुरु वृंदावन गुरु वृंदावन गुरु वृंदावन दर्शन गुरु वृंदावन दर्शन जीवन संजीवन जीवन संजीवन जीवन संजीवन जीवन संजीवन जीवन संजीवन श्री माधवेन्द्र गुरु माधवेन्द्र गुरु माधवेन्द्र गुरु वंदनम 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 माधवेन्द्र मुनि साधन शृंगार माधवेन्द्र मुनि साधन शृंगार श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा माधवेन्द्र मुनि साधन शृंगार माधवेन्द्र मुनि साधन शृंगार श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा यम नियम आसन प्राण आयम प्रत्याहार धारण ध्यान समाधि आठ कारण आनंदाचे स्थिति जागरण यम नियम आसन प्राण आयम प्रत्याहार धारण ध्यान समाधि आठ कारण आनंदाचे स्थिति जागरण करुणावरुणालया वाळुकेश्वर एक सूचना वासा 7281 दर्शन गाड़ी वरुणालया वाळुकेश्वर वासा 7281 त्या गाडीत ऐकून त्याच्या वरद वेंकटदासा कृत पुण्यवरेण्या वरद वेंकटदासा वरद वेंकटदासा माधवेन्द्र मुनि साधन शृंग माधवेन्द्र मुनि साधन शृंग श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंग श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंग प्राण
नातो दोनो शील सद्गुरु करुणासान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्रीरामचंद्र तेजोमय यति सुंदर शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण निर्माल्य धारण भक्ति आभरण निर्माल्य धारण भक्ति आभरण विभव वैभव व्यास समर्पण विभव वैभव व्यास समर्पण रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणासान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्रीरामचंद्र तेजोमय यति सुंदर अज्ञान निवारण दुःख हरण अज्ञान निवारण दुःख हरण शरण जन रक्षण सौख्य वितरण शरण जन रक्षण सौख्य वितरण भव सिंधु तारण गुरु कृपा कारण भव सिंधु तारण गुरु कृपा कारण यतिकुल भूषण करुणा पूर्ण यतिकुल भूषण करुणा पूर्ण रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणासान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्रीरामचंद्र तेजोमय यति सुंदर पुराण पारायण नाम श्रवण पुराण पारायण नाम श्रवण असाधारण तप संयम तोषण असाधारण तप संयम तोषण प्रभु राम चरण मनांतु वीक्षण प्रभु राम चरण मनांतु वीक्षण अनुक्षण श्री हरी नारायण स्मरण अनुक्षण श्री हरी नारायण स्मरण रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणासान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर आता प्रार्थना पुरजना नोटांना बघा. हरिः ओम भद्रं कर्णे शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षिभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टवां जस्तनोभिर्व्यसेम धीमहि तय्यदायुः शन्नो मित्रस्यं वरुणः शन्नो भवत्वर्यमा शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि
त्वामेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि रथं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मावतु तद्वक्तारमवतु अवतु माम् अवतु वक्तारम् ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ वैदिक अनपुरा वैरव का वैदिक पुराजनन वैरव का सर्व गुरु ज्ञान सूर्य गुरु ज्ञात सर्व गुरु ज्ञान सूर्य गुरु कृपेन जय सकल कार्य गुरु कृपेन जय सकल कार्य सकल कार्य जय सकल कार्य जय सकल कार्य जय सकल कार्य संयमींद्र गुरुले चरण धरा संयमींद्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा दश इंद्रियांक वशांतु घेऊनु दश इंद्रियांक वशांतु घेऊनु विषय वासना नाश कोर्नु विषय वासना नाश कोर्नु दश इंद्रियांक वशांतु घेऊनु दश इंद्रियांक वशांतु घेऊनु विषय वासना नाश कोर्नु
विषयवासना नाश कोर्नु व्यासाले एकही ध्यासुदवर्नु व्यासाले एकही ध्यासुदवर्नु दोषरहित श्रीहरी हरी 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 दोषरहित श्रीहरि दास जाऊनु दोषरहित श्रीहरि दास जाऊनु हरिदास जाऊनु हरिदास जाऊनु संयमींद्र गुरुले चरण धरा संयमींद्र गुरुले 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 संयमींद्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा संयमींद्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा पाप दूर करा पाप दूर करा पाप दूर करा गुरु वृंदावन दर्शन मात्रान गुरु वृंदावन दर्शन मात्रान जीवन संजीवन जीवन संजीवन जीवन संजीवन जीवन संजीवन गुरु वृंदावन गुरु वृंदावन समर्पण विभवा वैभव व्यास समर्पण रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर अज्ञान निवारण दुःख हरण अज्ञान निवारण दुःख हरण शरण जन रक्षण सौख्य वितरण शरण जन रक्षण सौख्य वितरण भव सिंधु तारण गुरु कृपा कारण भव सिंधु तारण गुरु कृपा कारण यतिकुल भूषण करुणा यतिकुल भूषण करुणा पूर्ण रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल व्यास रघुपतीक नरशिवाक अशींची आमगे देवाक प्रतिश्ठा केली तसल्या
ವಿಭೂತಿಯಂತಿತ ಸ್ವಾಮಿ ದಶೀಚಿ ಸುಧೀಂದ್ರ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮಿ ಹಿಂಗೆ वंदावनाक नमस्कार कोरनु सर्व गुरु परेचे स्मरण कोरनु अंग आजी चातुर्मासवच स्वीकार कोरनु अंग विराजमान जावन शिले समयविंतित स्वामी चरण कमलाक वंदन कोरनु हे सभेक स्वागत करतास तशीची आमकां आमगेल मालगड्यान एक विनंती केल्ल्या प्रकार एक चातुर्मास 55 वर्ष नंतर आमगेल मंगळूर पेंटेक स्वाम्यान एक आशीर्वाद केला हेच आमगेल व्हड भाग्य तसल ते चातुर्मासू देवाकी स्वाम्याकी संतोषान आमी करताची म्हूण सांगून आमी स्वाम्या लागीं आमकां मार्गदर्शन दिवका अशें आशीर्वाद करका म्हूण सांगून स्वाम्या लागीं चरण कमलाचेरी पुनरपी प्रार्थना करता तशींची आज हांगा सर्व पेंटेचे स्वाम्यान पयर सांगिल्लें आसा हो चातुर्मास म्हळ्यार आमगेल संस्थानाच्यो सगळे पोरा पेंटेच्यो मंगळूराक मात सीमीत न्हय त्याच्यावर आज आम्ही सकाळी आमगेलें आमंत्रण स्वीकार करून सर्व वैदिक सर्व गांवचे प्रतिनिधी तशीच व्यवस्थापक समितीच्या सर्व सदस्यांक आज आयिल्ले आसा तुमकां सर्वांकय स्वागत करता अशींची स्वाम्यान चातुर्मास चंदिरी तेरी एक 4 म्हयने आमकां चलचे तशी देवा लागीं प्रार्थना करता तशीच स्वाम्यान आमकां मार्गदर्शन करून ह्या चातुर्मास चंदायर देव तशी आशीर्वाद कोरका म्हणून स्वागत करता गुरु शक्त योगींद्र रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर अज्ञान निवारण दुःख हरण अज्ञान निवारण दुःख हरण शरण जन रक्षण सौख्य वितरण शरण जन रक्षण सौख्य वितरण भव सिंधु तारण गुरु कृपा कारण भव सिंधु तारण गुरु कृपा कारण यतिकुल भूषण करुणापूर्ण यतिकुल भूषण करुणापूर्ण रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर पुराण पारायण नाम श्रवण पुराण पारायण नाम श्रवण असाधारण तप संयम तोषण असाधारण तप संयम तोषण प्रभु राम चरण मनांतु वीक्षण प्रभु राम चरण मनांतु वीक्षण अनुक्षण श्री हरि नारायण स्मरण अनुक्षण श्री हरि नारायण स्मरण रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र रक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर
मंदिर श्रीरामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमीन्द्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्रीरामचंद्र तेजोमय यति सुंदर जन्म जन्माचे पाप दूर करा संयमीन्द्र गुरुलय चरण धरा चरण धरा संयमीन्द्र गुरुले चरण धरा संयमीन्द्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा अन्य ವೇದಿಕರೇವನು ಸ್ವಾಮಿಗೆ ಮಾಲಾರ್ಪಣೆ ಕೊರಕ ಹಂಗತ ಗಣಪತಿ ಪೈ ನಾವು ಅಪೇತ ತಶಿ ತನಿ ಅವಕ ವೆಂಕಟರಮಣ ಟೆಂಪಲ್ ಮ್ಯಾಂಗ್ಳೂರ್ ತಿರುಮಲ ದೇವಸ್ವಂ ಕೊಚ್ಚಿನ್ ಶ್ರೀಮದ್ ಅನಂತೇಶ್ವರ ಟೆಂಪಲ್ ಮಂಜೇಶ್ವರ್ ಶ್ರೀ ವೆಂಕಟರಮಣ ಟೆಂಪಲ್ ಮೂಲ್ಕಿ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ನರಸಿಂಹ ದೇವಸ್ಥಾನ ಉಳ್ಳಾಲ್ ಶ್ರೀ AATTD ಅಲಪ್ಪಿ ಶ್ರೀ ವೀರವಿಠಲ್ ಟೆಂಪಲ್ ಕುಂಬಳ ಶ್ರೀ ವೆಂಕಟರಮಣ ಟೆಂಪಲ್ ಕಲ್ಯಾಣಪುರ್ ಶ್ರೀ ದಾಮೋದರ ಟೆಂಪಲ್ ಅಮ್ಮುಂಜೆ ಶ್ರೀ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವ ಮಂದಿರ್ ಸುಳ್ಯ ಶ್ರೀ ಮಹಾಲಸ ನಾರಾಯಣಿ ಟೆಂಪಲ್ ಕೊಂಚಾಡಿ ಶ್ರೀ ವೆಂಕಟರಮಣ ಟೆಂಪಲ್ ಕೊಂಚಾಡಿ ಎರ್ನಾಕುಳಂ ತಿರುಮಲ ದೇವಸ್ವಂ धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा ಕುರ್ತೇರಿ ಶ್ರೀ ಮಹಾಮಾಯ ಟೆಂಪಲ್ ಮಂಗಳೂರು ಪಾತುಂ ತಿರುಮಲ ದೇವಸ್ಥಾನ ಪಲ್ಲುರ್ತಿ ಶ್ರೀ ವಿಠೋಬಾ ಟೆಂಪಲ್ ಮ್ಯಾಂಗ್ಳೂರ್ ಗುರುವರಿಯ ಅಂಗೆಲೆ ನಿಜ ಐಶ್ವರ್ಯ ಅಲಪ್ಪಿ ಗುರುವರಿಯ ಅಂಗೆಲೆ ನಿಜ ಐಶ್ವರ್ಯ ವರದರಾಜ ವೆಂಕಟರಮಣ ಟೆಂಪಲ್ ಕಾಸರಗೋಡ್ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ದಾಮೋದರ್ ಟೆಂಪಲ್ ಬಸರೂರ್ ಶ್ರೀ ರಾಮ್ ಮಂದಿರ್ ಹೆಬ್ರಿ ಗುರುವರಿಯ ಅಂಗೆಲೆ ನಿಜ ಐಶ್ವರ್ಯ ಗುರುವರಿಯ ಅಂಗೆಲೆ ನಿಜ ಐಶ್ವರ್ಯ परमहंस है परमाचार्य परमहंस है परमाचार्य सर्व गुरु ज्ञान सूर्य ज्ञान सूर्य गुरु ज्ञात सर्व गुरु ज्ञान सूर्य गुरु कृपा
गुरुकृपेण जय सकल कार्य गुरुकृपेण जय सकल कार्य सकल कार्य जय सकल कार्य जय सकल कार्य जय सकल कार्य संयमींद्र गुरुले चरण धरा संयमींद्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा ಶ್ರೀಮದ್ ಮುತ್ತಾತು ತಿರುಮಲ ದೇವಸ್ಥಾನ ಜರ್ತಾಳ ಶ್ರೀ ವೆಂಕಟರಮಣ ಟೆಂಪಲ್ ಕಾಪು ಶ್ರೀ ಮಾರಿಯಮ್ಮ ಟೆಂಪಲ್ ಕಾಪು दश इंद्रियांक वशांतु घेऊनु दश इंद्रियांक वशांतु घेऊनु विषय वासना नाश कोर्नु विषय वासना नाश कोर्नु दश इंद्रियांक वशांतु घेऊनु दश इंद्रियांक वशांतु घेऊनु विषय वासना नाश कोर्नु विषय वासना नाश कोर्नु व्यासाले एकही ध्यासुदवर्नु व्यासाले एकही ध्यासुदवर्नु दोषरहित श्री हरि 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 दोषरहित श्री हरि दास जाऊनु दोषरहित श्री हरि दास जाऊनु हरिदास जाऊनु रामेश्वरम काशीमठ हरिदास जाऊनु समिति काशीमठ बसरू व्यवस्थापक समिति काशीमठ हेमाड़ी श्री काशीमठ ब्रह्मावर श्री काशीमठ सुरतकल श्री काशीमठ संस्थान श्री काशीमठ कोटा श्री काशीमठ तिरुमला तिरुपति श्री काशीमठ मंजेश्वर श्री काशीमठ पंचाड़ी श्री काशीमठ भटकल जन्म जन्माचे पाप श्री काशीमठ बागमंडल जन्म जन्माचे पाप दूर करा पाप श्री काशीमठ मडिकेरी पाप दूर करा श्री काशीमठ शिरवा श्री परशुराम टेंपल भटकल श्री वेंकटरमण टेंपल कारकल श्री काशीमठ कारकल
संघ संस्थेचे नाव आपयता हांव. कोण नाव खंयचे देवस्थानाचेले नाव सोंड चमकले ರೀ तांणी नाव दीनाश आशिल्लें ರೀ आतां येवन ವೇದಿಕೆಯರ ಮಾಲಾರ್ಪಣೆ ಕೊರಕತಾನೆ. मालकेश्वर श्री काशी मठ संघ संस्थेचे श्री काशी मठ दहिसार GSB सेवा मंडल मुंबई. GSB गौड़ सारस्वत ब्राह्मण टेम्पल्स एसोसिएशन. गौड़ सारस्वत ब्राह्मण टेम्पल्स एसोसिएशन. व्यवस्थापक समिति श्री काशीमठ ओल्ड अलपी. गीतांजलि सेवा समिति BC रोड. ST वनम गोश्रीपुरम. GSB महासभा केरला. GSB समाज तिरुवेल्ला. श्री भुवनेन्द्र स्वामी चैरिटेबल ट्रस्ट कुंदापुर. GSB सेवा संघ कुंबाशी. श्री कुलदेवता मंदिर अंबलमेडु. श्री केशवेंद्र तीर्थ स्वामी चैरिटेबल ट्रस्ट उडुपी. GSB समाज साइबरकट्टे. विश्व सारस्वत फेडरेशन. सुधींद्र चैरिटेबल ट्रस्ट. श्री राम मंदिर संतेकट्टे. श्री राम मंदिर विट्ला. श्री अनंत वैदिक वृंद उडुपी. GSBVP एर्नाकुलम. श्री पट्टाभी रामचंद्र टेम्पल कोटेश्वर. श्री सुधींद्र मेडिकल मिशन एर्नाकुलम. केरला वैदिक सभा केरला. HS श्री सुधींद्र तीर्थ स्वामी ट्रस्ट एर्नाकुलम. श्री वीर वेंकटेश चैरिटेबल ट्रस्ट मंगलूर. निगमागम पाठशाल मंगलूर. श्री कृष्ण मंदिर वीटे रोड मैंगलोर. आता प्रास्ताविक जावन भाषण करता आसची आमगेले चातुर्मास समिती अध्यक्ष MS पद्मनाभ पै. प्रथम जावन आमगेले ग्रामदेव वीर वेंकटेश नमस्कार करून तशींची स्वाम्याले आराध्य देव राज रघुपती नरसिंह देवाक नमस्कार करून सुदीन तीर स्वाम्याले दिव्य चेतनाक नमस्कार करून तशी आज विराजमान जावन आशिल्ले आमगेले काशी मठाधीश श्रीमद संयमेन तीर्थ स्वाम्याले चरण कमलाक साश्टांग प्रणाम करून हांवें प्रास्ताविक करून उलोवचें 2 उतर उलोवचें तुमगेले दाराबला.
स्वाम्यानं आमगेल्या देवळाक चातुर्मास दिला म्हणटाना आमी पुरप्रवेश करच्याक आमी स्वाम्याक आपोवन हाडूंक हांगा माळशे देवस्थानाक गेलेची. माळशे देवस्थाना दाखोवन भायर सरतना कंडापटे पावस, ल्हानदार पावस म्हणटाचे तितलो पावस आमी एकले इतली पुरो आमी हांगा स्वाम्याक भव्य एक मेहरबानी करून हाडच्याक तयार केला. इत्याक आमकां अशी आमकां देवाला प्रार्थना करूं सुरू केली. पुरा जाणां आमकां एक इतली पुरो वेवस्था केल्या स्वाम्यान पुरा समज पावस राबो का म्हूण हांगा लोवर काशीटा येतना नमगेशनाची पावस कंप्लीट राबलो. तितलो पावस माळशे देवस्थानान देखून हांगा येवूताय. हांगा येतना पावस राबलो ते एक निजावन एक मिरेकल. आनी स्वाम्या खातीर आमी एक रथ केलेलो फुल्ला रथ करून मागीर स्वाम्याल्या आमगे मठा देव दवरूंक आमी ह्या फाटी भांडी देवाल भांडी हाडली. ताजेर भांडेरी स्वाम्यान दिलेले व्हड तेराक दिलें पीठ दवरून ताजेर देवा दवरून हांगा हाडले. त्या निजवान एक भारी चंद एक मेरवणीक जाली. त्या एक पळोवच्याक आमकां निजवान सांग जालें एक 2 दोळे त्या वैष्णव तितले भव्य जावन भारी चंद जावन आमगेले एक स्वाम्याल पुरो प्रवेश जालो म्हूण सांगचे भारी संतोश जाता म्हाका. तशी स्वाम्यांक आयलेची आमगेल्या हांगा लक्ष प्रदक्षिणेक आमकां एक स्वाम्यान आशिर्वाद केलो. आतां प्रदक्षिण जाता प्रति दिसू. आतां 5 दिसांतू स्वामी 39,000 प्रदक्षिण जाली. 39,000 प्रदक्षिण जाली. तशी भारी चंद जावन ते कार्यक्रम जाता आनी 4 म्हयने स्वाम्यालांक वाचताना ते प्रदक्षिण चलता आसता म्हूण सांगता भारी संतोश जाता. तशीच ही सुकृतीन स्वाम्याले पुण्यतिथी हांगा भारी विजृंभणे भारी संदार जाले. पुरा गांवचे पुरा जनांनी येवन भारी लायकून लायजन प्रोग्राम म्हूण सांगच्याक म्हाका भारी संतोश जाता. 2011 तूं म्हाका CL शेणेन फोन केलो तुका मंजेश्वरा येवका होड स्वाम्याला आमकां वच्चें आसा जिर्णोद्दारा विशीं उलोवचें वचचें म्हूण सांगून थंय बद्दल म्हाका ताणें सांगलें तुवें जिर्णोद्दारा प्रेसिडेंट जावका म्हूण सांगलें. तेन्ना हांवें स्वाम्याला तर बसलेचें वचून स्वाम्यान सांगलें वेरे तुवें अध्यक्ष जावकार जिर्णोद्दाराचें म्हणून हांव स्वाम्याला सांगलें स्वामी म्हाका देवस्थाना विशीं मस्त कसं गोत ना. हांवें जिर्णोद्दारा विशीं देवस्थाना कन्स्ट्रक्शन जावो देवस्थाना मॅनेजमेंट जावो मस्त कसं गोत ना म्हाका स्वामी म्हळें. अरे देव तुमगेलो फॅमिली दाखून येयलो देव रे बापाय फॅमिली दाखून येयलो तुवें जिर्णोद्दारा अध्यक्ष जावन घेवकार ही जबाबदारी घेवकार म्हणून सांगलें स्वाम्यान सांगिल्लें की हांव जबाबदारी घेतली. ते जिर्णोद्दार भारी सुंदर रितीन जाल्ले सांगच्या भारी संतोश जाता म्हाका. तशींची मागीर स्वाम्यान म्हाका एक टर्म तुवें ट्रस्टी जावन कोरकार म्हूण सांगतना हांवें स्वाम्याला सांगलें स्वामी म्हाका ट्रस्टी जावन आनी कोण गोत ना. जावन सांगता जाल्यार स्वाम्यान सांगता म्हगेले हातपाय कडकडले ते दीस एक देवस्थानाचें एक ट्रस्टी जावन एक काम करचें कशी म्हणाले एक भारी एक टेंशन आशिल्लें. आमी संदायरी स्वाम्यान चलोवन दिलें. तशींची आमकां आमगेले परमपूज्य संयमीन ते स्वाम्याले हांगा चातुर्मास जाता आसा भारी विजृंभणे जावका आमकां पुरा जन स्वाम्यान आमकां मस्त बट सांगलें पुरा जाणां इनवॉल्व करता म्हूण. तशींच आमी एक मस्त कमिटीज केल्याची भारी जण जाय एक चातुर्मास जावका म्हूण सांगून पुरा जाणांक गांवचे बडगांव जाणां पुरा जाणां इनवॉल्व करता म्हूण सांगिल्लें. त्या निमित्त आमगेलें चातुर्मासाक पुरा गांव जनांनी येवका 4 म्हयने मस्त नमुने प्रोग्राम पुरा घाल्यांची पुरा जनांनी येवका म्हूण हांव तुमगेले सांगून घेता. आनी आमकां स्वाम्यान आशिर्वाद कोरता आमकां एक चातुर्मास संदार जावं म्हूण स्वाम्यान एक आशिर्वाद कोरता म्हूण हांव स्वाम्याला मागून घेता. आनी हांवें उलयलें कसनय चडून जाल्यार हे स्वामीन म्हाका क्षम कोरता म्हूण सांगून मेल 2 प्रस्ताव एक पाचन हांव राबयता. नमस्कार. प्रथम जावन आमगेले पेंटे देव वीर वेंकटेशाक नमस्कार करून संस्थान आराध्य देव व्यास रघुपती नरसिंहाक नमस्कार करून परमपूज्य सद्गुरू श्रीमद सुदीन तीर्थ स्वामीला हरिद्वार आशय वृंदावनाक नमस्कार करून सगळे काशी मठाचे गुरु परंपरेक नमस्कार करून आज आमगेले वेदिकेर आसोचे आमगेले परमपूज्य काशाय मठाधिपती श्रीमद संयमीन तीर्थ स्वामीला चरणाक वंदन करून स्वामीले आशीर्वाद घेवन 2 उतरां उलोवच्याक तुमगेल्या तर राबला. 2-3 वर्स फुडें त्या टायमार आमी स्वाम्याक पोरणी मंडळीच्यान एक विनंती पत्र दिलेलें स्वाम्याला चातुर्मास मंगळुरा दिवका म्हणून. स्वाम्यान एक चांग आमकां आशिर्वाद दिवन मंगळुरा चातुर्मास दिलेलें. ह्या पट्या तशीच एप्रिलांत 9 आडಳಿತ मंडळ आयिल्ले नंतर आमी वाशी वचून स्वाम्याला विनंती केलें
आपास पुनरपी विनंती केला आम्ही स्वाम्याने एक मंगळूर पेंटे का आशीर्वाद देऊ का चातुर्मासाचे आम्ही चंद कोण करताची म्हणून आमगे एश्युरन्स आहे स्वाम्याक मंगळूर पेंट म्हणणारे ओड स्वाम्याने सांगून असं सांगच्या आस केलं नाही संस्थानाचे 2 दोळे म्हणून एक मंगळूर एक कोचीन म्हणून आम्ही चातुर्मास जबाबदारी घेऊन आता होड कमिटी करून 187 जणांना कमिटी करून आता चातुर्मासाचे एक आम्ही प्रारंभ केलेला असं मस्त जन आमगेले मंगळूरांत वालंटियर्स असाची मस्त ಜನಕ್ಕೆ ಏತ್ ಮಾಡಾರಿ 1966 ಅಂತೂ ಪೂರ್ಣ ಪ್ರಮಾಣ ಚಾತುರ್ಮಾಸ ಜಲಲ್ಲಿ 1966 ಅಂತೂ ತಜ್ಜ ನಂತರ 56 ವರ್ಷ ನಂತರ मंगळूर पेंटेके एक भाग्य मेळ्ळा म्हळ्यारी आमगेले सगळेचे समाजाचे भाग्य म्हणावं लागता मंगळूर पेंटे चातुर्मास म्हळ्यारी हे समाज दिला चातुर्मास मंगळूर वेंकटरमण देवस्थानाच्या हे आयोजन केलेलं मंगळूर वेंकटरमण देवस्थान म्हळ्यार एक कॅपिटल सिटी सगळे जगत्यांतू मंगळूर म्हळ्यार पुरा जन पळयताचे मंगळूर कसं चलता असं म्हणून आमगेले हर एक मेंबराक चातुर्मास कमिटी मेंबराक कितले जबाबदार आसा म्हळ्यार नेक्स्ट 120 days कसले आमगेले निमित्त चूक जावचे ना जा हे आमगेली जबाबदारी आमगेले भितर कसले एक सण सण विषय आसा बरो ते विषय पुरो सायड दवरून भायर दवरून देवळांत आमी एकत्र जावन आम्ही केन्नाय देवाला मागताची देवा आमकां ऐक्यमत दी म्हणून देवाला मागची मात्र न्ही ते इम्प्लिमेंटेशन समेत आमगेले जबाबदारी सण सण विषय येता घरकडे सण सण विषय येता बट देवळा विशयांतू धर्मा विषय येतना आमी ಒಟ್ಟು जावन संस्थान ಒಟ್ಟರಬುಗ स्वामी आज सकाळ कोण पळोवन अशा बरोची नड ओपन 4 ಗಂಟೆ जल्ला अभिषेक जाता 2 ಗಂಟೆ जल्ला तदनंतर मुद्राधाರಣೆ 4 ಗಂಟೆ दुखून संजे 7 ಗಂಟೆ तनक 12 दुखून 16 ಗಂಟೆ स्वामी आमगेल तर ते पूजा पुरस्कार केलेला समाज चांग जावक म्हणून केलेलं स्वामीन अशी समाज चांग जावक म्हणून स्वामीला मनांत असताना आम्ही खंडित आमकां ताची डबल जबाबदारी आसा आम्ही चलचे रितीन कसले आमगेले 120 दिसांतू आमगेले निमित्त एक कसले एक शब्द समेत मना दुःख जावचे आमगेले समय जावचे ना म्हणाल मेगेला अपेक्षा खंडित मंगळूर पॅन्ट मात्र नाही सगळे आमगेले चातुर्मास समितीचे हर एक व्यक्तीक एक जबाबदार आसा आम्ही पुरा ಒಟ್ಟು जावन करताची म्हळ्यार एक आजी हे वेदिकेर आम्ही सांगूक इश्ट पोवताची प्रत्येकला आमगेले मनांत कसं कितें दूर दवरून शांग रितीर एक चातुर्मास करता इथं म्हळ्यार आम्ही डिसेंबरांतू हे खंयचे चातुर्मासांत खंयचे खंयचे कार्यक्रम जावका प्रति एक दीस हर एक दीस कार्यक्रम आसा पांय दुखून प्रारंभ जाल्लो कार्यक्रम नोव्हेंबर 5 तनक प्रति एक दिवस महाभारत पारायण जेवरो रामायण पारायण वराहमूल पारायण भागवत सप्ताह भजन सप्ताह विविध नमूना हवन त्या मात्र सांस्कृतिक कार्यक्रम चेल्डवाल खातीर स्पर्धे इतले पुरा करून हे चंद जावन आशिल्ले चांग एक मंगळूरांत एक जल्ल चातुर्मास देशांत विदेशांत प्रसिद्धी जावका म्हळ्यार एक अभिप्रायान आमी केलेलो आसा आज आमी पुरा जन ಒಟ್ಟು जावन काम करता आसाची खंडित हे आमकां समाज आमगेलो ಒಟ್ಟು आसता इथं म्हळ्यार सगळे समाज दिला चातुर्मास मंगळूर पेंटेच्यान आयोजन केलेलं मात्र सगळे समाजाचे सगळे देशांत आशिल्ले काली पयर अमेरिका दुखून मस्त जन आयलींचे स्वामीला प्रसाद घेवक म्हणून हैदराबाद देखून आयले सीद हांगा घेवन प्रसाद घेवन जमगला बायची गांवतला समेत तितले आसा आमी येवका स्वामीला प्रसाद घेवका चांग जाता आमगेलें जीवन चांग जाता म्हळ्यार खंडीत इथं म्हळ्यार आमी जीवन चांग जाता म्हणटा म्हाका उडगास येता बसरूरा शिकलो मगेले संबंध आमगेले संस्थान ಒಟ್ಟು 1970 इसवी देखून आसा 70 बसरूरा शिकून ते आमगेल्या आश्रमांतू संस्कार शिकिल्ले आजी जीवनांत ते चांग रितीर हांव पळोवला म्हळ्यार म्हाका एक भारी संतोष असेल एक हुद्दे हे इत्त येयले म्हळ्यार बसरूरांतू ते 2 वृंदावन येद्र रबून प्रार्थना करून तेन्ना आमकां संस्कार दिलेलो आजके आमी संस्कार अळवडिसून वतला म्हणून सांगूक म्हाका इश्ट पोवता खंडीत आमकां स्वामीला आशिर्वाद परिपूर्ण मेळका आम्ही खंडित कसले चूक करनाशे आमी प्रयत्न करताची आमगेले निमित्त कसले अपचार जाल्यार चूक जाल्यार क्षम्यान आमकां क्षम दिवक म्हण निमगून 2 उत्तर भेट प्रथम जावन देवालय तशीच आमगेले स्वाम्यान स्मरण करताची
हांगा म्हळ्यार सर्वांकय प्रितीन आशीर्वाद करता. आमी गौड सारस्वत ब्राह्मण GSB गौड सारस्वत ब्राह्मण एकल्यान ताका आनी एक गुर्त केलो. गोल्ड सिल्वर ब्राउन्स तुम्ही हसता ती जाल्यार ताका आनी एक उरतो कसन तें पुरा गोल्ड नहीं पुरा सिल्वर नहीं म्हळ्यार पुरान मुंजन आसा ती भिन्न रुचिर लोकः वर्तुकी लोका रुची विंगविंगडाची विंगविंगड प्रकाराचेर आसता ती लोकांत वा सूचना आमगेल्या समाजान नाम खंडीत आसता. खंडीत आसूं का इत्या बुद्धवंत लोक बुद्धी चढल्यार कष्ट बुद्धी उण जाल्यार कष्ट. आम्ही बुद्धवंत लोक आणि व्यापारी लोक कसऱ्याच्या बरो कामा जाल्यार आमगेल बुद्धी व्यापाराची जाते ते आमगेल ते रक्तांत आसना. वेरी काश्मीराचे आमकां ती पंडित लोक आसा ते पंडित लोकांनी पळयनाय आमी म्हणजे बुद्धी पळयनाय एकोलो एक सांगता आनी एकोलो एक सांगता आनी एकोलो एक सांगता आनी आतां सांगीन ते मागीर सांगता. भारी बुद्धवंत लोक स्वामी वय रे आमगे न्ही सारस्वत ते आमी विश्वास करून येयन सारस्वत न्ही म्हूण उडगा सारके पेरी गव्हर्नमेंटान एक नोटिफिकेशन आतां न्हय रायान काश्मीरी म्हळ्यार 1928 पंडित म्हळ्यार सारस्वताची म्हणून गसट्टारी ते वेळेर आसा पेर मेळ्ळा आमकां एकल्यान मनशान आंड्याक येयन असो आमी विशयांतर अंदर गेले न्हय ते भारी बुद्धवंत स्वामी ते दुखून तागेले भितर रेकॉर्ड करूं जायना. काळेले उतराक आमी सांगीन आमी काविल्ले न्ही ते वेळेर हा हा आमगेले दोरके कोण म्हणटा न्ही पळय न्ही आमी सांगीन हे काश्मीरी पंडित 10 जाण ओट्टू केल्या रे एक दोरको पुरो जाल्यार आमी कशी व्यापारी आमी व्यापारी म्हगल्यार आमी करचे सुद्दां आमी दोरक्यांनी अक्की ना कोणाक कळना. स्लो इंजेक्शन कशी करता ती म्हणून व्यापारी नव्हे दुखोवन जायत व्यापारी आसता तो कस्टमर आसता कस्टमरा दुखोव न्हू करना भोगूर जाल्यार कस्टमराक कशी फोटोम गागी ते करता तशी आमकां आमगेला तूं गौड सारस्वत ब्राह्मण जाल्यार सांगेल ओरतू की पुरान म्हूण लोक आमी पुरा आसा ते आमगेले भितर भांगारय आसा चांगलकूय आसा रुपया लोक म्हळ्यार रुपया म्हणकी अशे लोकूय आसा ब्राउन्स तांब्या नमुनय आसा जाल्यार हे पुराण आमकां कित्या 5 बोट आसा ती पुरा देवान सृष्टी केल्या की 5 बोट एकू नमून असेल जाल्यार 5 एक सान बोट एक थोर बोट एक नमुनो इत्या आमकां एक नमून काडलो जाल्यार बोट कशी आसती ना विंगडच इत्या एक वस्तू काडका जाल्यार 5 बोटांनी प्रयत्न करका तावेल मात्र एक वस्तू काडूची आमची एक वस्तू मात्र सोडू ते 5 नमून काडका जाल्यार ती आमकां तशी आमगेले पुरा जामकां जाल्यार आमी प्रीती आसा जाल्यार प्रीती आसूं मन न्हय आसूं का एक वस्तू आसा हांगा तो वस्तू आसूचे ना काडका म्हूण मन नस प्रयत्न जाल्यार काडूं तुवें ना मन न्हय आसूं का प्रयत्नूय आसूं का मन चांग आसा जाल्यार सर्वेय चांग जाता
मन चांग सुका असतात ते नाना नमून जन असतात. एक देवस्थान असं मिळाले नाना प्रकाराचे लोक नाले एक समाज देवस्थान समाजाचे कुठं का आम्ही मंगळूर देवस्थान हे देवस्थान नाही आम्ही सांगतो समाजाविषयी असतात ज्याला आम्ही एकत्र जाऊन असू का म्हणा सुका तंदू ट्रस्टीस म्हणा सांगीन बट म्हणा पण ट्रस्टी इतकी ट्रस्टी मिळा वरतू फर्स्ट प्रसाद गेमची म्हणून ना जले स्वाम्याने इलेल वेळेला पादपूजी करची म्हणून वय ते नाही सांगितलं ते नाही म्हणून सांगितलं नाही इतकी ट्रस्टी मिळा री ना वाढचे ते करची म्हणून ट्रस्ट मला रीत विश्वास ट्रस्ट आशिल्लो ट्रस्टी कोणाचेर ट्रस्ट आशिल्लो देवाली देवाल विश्वास असेल तर ट्रस्टी आता मस्त देवस्थानाचे येयली ती इतिहास आम्ही चतुर्मास अभ्यास स्टेडियमचे एक 2 वर्ष बसत एक करणी असेल एंटरटेन मला हे असेल मस्त देवस्थाना ट्रस्ट येयल्या ट्रस्ट असेल देवाचेर ट्रस्ट असेल ट्रस्टी त्यावेळी देवाल विश्वास मात्र नाही देवाल रिप्रेझेंटेशन म्हणून देवाल रिप्रेझेंटेशन इद्या आता तुम्ही देवस्थानान खातीर आता एक कसं नाही करतात आता चेकबुकार सिग्नेचर करतात चेकार सिग्नेचर करतात कसन करचे फॉर वेंकटरमणा टेम्पल फॉर देवाल खातीरी लॉ तशी आसा रे आमगेले संप्रदाय तशी आसा हिंदू रिलिजियस ऍक्ट तशी आसा इत्या देव मिगला ट्रस्ट काढला रिलिजियस काढला मायनॉरिटी देवाल मायनर हा काय करू ना करची कोण मेजर मायनर आन करू ना सांगेल तत्व मठा नाही त्या विंगडाची सांगेल वर्तुके देवाल खातीर आशिल्ली देवाल रिप्रेझेंटेशन म्हळ्यार वर्तुके एक समाज असता ती देवा कोणाक विरोध न्ही ना सर्वे मेळून व्हरका जाल्यार कर्तव्य ट्रस्टी सांग आस आजी आमगेल समाजात मस्त देवस्थानाचे मस्त काल फुडें येयले आमगेल समाजान तू ही कशी जात मस्त एक 4-5 देवस्थान येत नव आता भार पॉलिटिक्स नसता भारचे कसं मस्त पॉलिटिक्स आम्ही पेपरार पळयतात ती पॉलिटिक्सच तशीची अर्थ मस्त देवस्थानान तू पॉलिटिक्स शूर जाल्या भारतीय पॉलिटिक्स आमगेल देवस्थानान तू एमच्या शूर जाल्या हे सम म्हण आमकां दिसना भारतीय पॉलिटिक्स नाही एक देवस्थान नाम सांगना ते आम्ही कारार वता ती ते मस्त व्हड व्हड बॅनर घाल्या ती खंडापडी बॅनर घाल्या कसन रे
ये भायर इलेक्शन जात नव भायर इलेक्शन जात तशी थंय गेलेरी हांकां बॅनर घालताय न्हू ते आतां गव्हर्मेंटान बॅन केलें दिसता ते हें घालचें नवें व्हड कटआउट फ्लोल्डिंग इतकीच कसन रे हें निमगीन आमी कित्या आमी सर्वे देवाल सेवा करची हे मेंटालिटी आमकां सुका एक ट्रस्टी म्हणल्यार पुरा जाणांनी सेवा करचें ट्रस्टीक जबाबदारीन सेवा करची त्यांचा विश्वास अत्यंत विश्वास देवाचेर दवरून ते स्थाना गौरवा उण जाम नतील म्हणकी चोळका जाल्यार ट्रस्टीसान कर्तव्य आजी विंगड जतस भायरचे पॉलिटिक्स म्हळ्यार वारांक कशी आसता वाऱ्याचे समजावन न्हू आसता ती पुरा वारे कशी घुमता ते वाऱ्या म्हण की घुमचे आमी कितल्यांची आता जोड वार आसा कितले प्रोटेक्शन केलें तेजें ना ಸ್ವಲ್ಪ आसा जाल्यार नाल्यार चांगपूर मोळ येता बंद करून दवरना जाल्यार थोडेच बंद करून दवरले जाल्यार छान एक ओट्टो आसा जाल्यार त्या ओट्या भितर वार येवन पुरमळ येता तशी आमगेल्यान जाल्यार तशी जाली असो आमी आतां सांगता म्हण आमकां दिसना कित्याक मस्त ट्रस्टी कित्याक आमी सर्वे देवाल सेवा करची एक समाजांत आसूचण हे ट्रस्टीजांनी काम तें पुरा जनांक घेवन वचचें घेवन व्हरका जाल्यार न्ही तांगेन कर्तव्य ते स्थाना गौरवा उण जाम नातील म्हणकी चोळका जाल्यार न्ही तांगेन कर्तव्य तशी आमगेल समाजाक कितें भारी बुद्धवंत देवस्थान जाल्ली फस्ट आजी इतलें भारत आ स्वातंत्र्य कसन स्वातंत्र्य आमकां कळना रे ते आमी उलयनात येता कितें अमृत महोत्सव इतकी खंय नव्हते 75th कितकी शतमान दुखून आमगेले समाजांत नाव जना डेमोक्रेसी कितकी शतमान दुखून आसा आमगेल्यात आज काल न्हय गोंयांत दुखून आसा महाजन असो आज तवळ आमगेले समाज ते आमकां सर्वेक दवळ इतिहास लिंक आमकां दवळ जा तवळ आमी सर्वांक घेवन वचूं देवाल प्रतिनिधी म्हणून मात्र नाही जनपदाल जलरी प्रतिनिधी सर्वांक घेवन वचूं जाल्यार कर्तव्य आज तुलकी देवस्थानाचे येयल्यान इति दुखून हे पुरा लिंक एके देवस्थानाक आनी एक देवस्थान ज्यान लिंक मालगड कितल बुद्धवंत आमगेले भितरी गवजी गलाट आसता आमी सांगितलं बुद्धवंत लोक जाल्यार धर्मा विशयांत नाजाल्यार आनी इतर विशयांत समाजाक एक कोण व्हरका धर्मपीठ हे खातीर धर्मपीठ धर्म सांगचे मात्र समाजाक एक देवस्थानांत तूं स्कीम भार घाल्यांत तांगेन स्कीम स्वामी त्याजा आमकां तंतू ते स्किमान तूं एकल्यान पळयना स्किमा कॉपी आमकां हाडिल्या पळयना आमी स्वामी कसले आज आमकां ओळा जगळ आमकां न्हय तवळा आमकां तेव्हा आतां न्हय मस्त वर्ष फुडें इतरे हें ओळा जगळ निगीन आमी स्वामी ओळा जगळ हे शब्दावर तूं इतरे निगीन आमकां गोत ना हे आंतरीक जावन आशिल्लें अशी लढाई न्हय आंतरीक जावन आशिल्ली लढाई आसता तें करचें काय स्वामी ते खातीर वय ना म्हण आमी सांगना ती चूक जायना
इत्या धर्माविषयी तो वय धर्मपीठ ते खातीर इत्या समाज विंगड असता ते समाजा सर्वे एकीकरण करून वरूक आणि धर्मान सांगचे खातीर धर्माविषयी सांगचे खातीर धर्म कोरोमचे तशी सांगचे मात्र नाही ताका प्रेरणा दिवचे तशी ते खातीर धर्मपीठ आज पुरायल्यान इत्या स्वाम्यान चातुर्मासा बेसचे विशेष इत्या स्वामी आता मंगळूर चालवे चातुर्मासू वय चातुर्मास मंगळूर चाल स्वामी मंगळूर चालवे नाही ना इत्या आम्ही पूज्य करचे ना सर्वेशा महाजनाना म्हणून सांगितल्या रे मंगळूरच्या महाजन नाही सगळे समाजाच महाजन हे तत्व आता मंगळूर सर्वेशा महाजनाना म्हणून देवस्थान पूजा केल्या रे मंगळूरच्या मात्र इतिहा चातुर्मास मला सर्वांग गेलोय तर मंगळूर हा जबाबदार इतिहा मंगळूर पॅन्ट मंगला होड पॅन्ट और स्वाम्यान संग खिलायत खेमपा दोरक्या ने मला दुबई नव मंगळूर आंत शुरुवेजम चिपुरा पुरा मंगळूर तर पळयतनी कशी करता ज्याला स्वाम्यानी एक चातुर्मास लागले की 2 चातुर्मास दिलो मागीर दिनी बा कारण किती की आमकां आयकोत ना कोत्त समका आमी सांगना ती आता सांगना ती पयर सांगला म्हणजे दिवस इत्या मंगळूरच्या संस्थानाचे प्रीत नाम है खंडित जल तक तक पळयल्या रे तक तक जामना तक किती करतली स्वाम्याक एक मत धाडटली जल बुवनेन स्वाम्या सोणी वर्देन स्वाम्याक सोणी सुकृतेन स्वाम्या सोणी आमगेल स्वाम्या सोणी तांग तांगेल भितर लढाई असता न्हय तांतू भितर स्वामी एक मत जालें स्वाम्याचेर विरोध ना आमी केदना आयकत्या आता वेळ सांगीन आमी प्रितीन आसूं का प्रीती म्हणल्यार रे कशी जाता भिन्नाभिप्राय जाता हे समाजांत जाल्यार आमकां प्रीती आसा जाल्यार इर्ती जाता घरांत आसा घरांत तूं फुडें आतां विशय न्ही बामूण बायल नाल्यार आवस बापूस चेडू जाता लढायो इगो म्हूण घेवन बसना आसली प्रीतीन आसरे सोडी धैर्य करून चलता आजी सोडी धैर्य करूं कोणेय तयार ना इत्या पुराजनाली दुड्ड आसा आम ताण संगीन आयकूंक इत्याक और स्वाम्याली एक बापूस घेवन येयले की एक चेले इत्तें स्वामी वार्डेकर ना म्हूण सांगतास स्वाम्यान नेमगीन इत्या गो वार्डेकर ना स्वामी बामणान सांगीन आयकूंक नवे स्वाम्यान सांगीन की एक कार आसूचे ना ते दोन्ही टायर असतात रावणी एक टायराक वार उण जाल्यार ते कार मुखार वतवे ना दोन्ही टायराक ताका कितले आसल्याक आता ते सांगच्या पुरो इतकी आनी एक आसना नायट्रोजन कसन की कैंबा ताका आयज जाल्यार मार्का खंय ते न्हय आसना म्हळ्यार आमकां आयकून सी न्हय खंयची आमगे दार कितें जालें स्वामी वार उण आसा थंय पेट्रोल हांगा नायट्रोजन आसवे ना मागीर कितले की दूर आनी एकडे मारले त्यामुळे कळलं तसन एक आस कोणा गो तूं तशी ताका आयज जाल्यार पळोवंक उतलकी आसता 40-30 उतलकी लागता दिसता न्हय तें एक चड उण जाल्यार ते कार मुखार वतवे ना दोन्ही टायराक करेक्ट वार आसा जाल्यार मात्र मुखार वचचें त्या वेळा आमी कशी आसूं का
प्रीतीन सुका आणे ताणे संगीत नाही चांग खंचे चांग मना मोर घरान जलरी आज आमका इत्या दुड्डू जाला आमका पुरा जन काम आवतात दुड्डू असं जाल्यार इत्या सोडी धरी करू मन ना सोडी धरी केल्यार सर्वे चांद जाता घरांत समाजांतूय नंतर ही गोदोवर बेसला रे खंयचे काम जम आम सांगिल्ले सोस्याक 3 कान 3 शिंग रॅबिट न्हू सोस्सो ताका सुवे सोस्याक शिंग सुवे ना जाल्यार आम सांगिल्लें सम ही विचार आमी गेल्ले जाल्यार किंचकीच आमी पमतात तातूंत ओड ओड पेटे एक पेर येयलो कोणगीच स्वामी आमगेल्या गांवांत गोंदोळ आसा अरे सान गांवां सान गोंदोळ ओड गांवां ओड गोंदोळू पळया नातील ना नातीन गय आसा ते आसता आमी मना मोरका जाल्यार न्ही प्रीती आसा जाल्यार सर्वे जाता प्रीती जी आमकां प्रीती ती जोडीकरण केल्यार सोडी धर केल्यार समाज मुखार वता समाजाचे आमकां जाल्यार तें आमी खंय खंय की वच न्हय आतां हे कितली वर्शीं सांगता ती वर्शीं जाल्यार मंगळूरच्यान चड जबाबदार होडी पॅन्ट मंगळूरच्यान मन केल्यार तें कोरयात चांगय कोरयात तशी उलटाय कोरयात स्पश्ट सांगता ते खंडीत मन न केल्यार खंयचेय जाता आतां सांगता ती सांगिना जीर्णोद्धाराक 3 दिवस भितरी एक पुत्ताक आपूण तीन सगळें दवळ मान घाल्या पळय ना कोणाक आपणाय न्ही चांग मन दिल्यार ते मन नेमका इत्या ते एमची तशी कोरका इत्या देवाल सेवा करचे वेदव्यास आली इति आनी सांगता ती समाज सर्व देवान सिंहासनार बेस्ट स्वामी ते कशी प्रितीन केलें मंगळूरच्यान मस्त जबाबदार केल्यार सर्वे जाता स्वाम्यांनी सिंहासनार बेसोमचे म्हणून हांगा निर्णय केलो कारण ते तुमगेले जीर्णोद्धारा वळेरी ते केले उमेदी समाजाक आनी सर्वांकय सुख जाता मदें जाता एकड बॉम्बे दुखून सांज बेसला रे सकाळ पमता एकड कोच दिकड दुखून सकाळ सांज बेसला रात्री बेसला सकाळ पमता इतिहा काशी मठ संस्थानाक प्रधान गंगोळी दुखून एकड काशी मठ संस्थाना अधीन सुचे गंगोळी एकड दुखून काशी मठाचेच दुसऱ्यांक कोणाक ना फुडासीने गोकर्मडे स्वाम्यांनी गंगोळी दुखून एकड उलाल नेत्रावती न्हंयच्या तीरार वरक्यान दिग्विजय कोरका जाल्यार तांकां 3 रुपये मेळ्ळा री 1 रुपये काशी मठेक गंगोळी तेकड दुखून वेंकटापूर वरक्यान बडकळ आम्ही दिग्विजय केला रे 3 रुपये येयल्यार 2 रुपये तांकां मला रे गंगोळी एकड केरळ वरक्यान दुसऱ्यांक काय ना ही पुरा देवस्थान चलचे माधव संप्रदाय दुसऱ्यांक कोणाक ना आमगेल रीती आसा आमगेल मालगड्यान करून दिले न्हय रिवाज आसा तशी स्वाम्यान जेल्ली चांग मनान हांगा केले न्हय आता हांगा मदें जाता सर्वांनी
प्रितीन मोरका जाल्यार जबाबदारी मंगळूरची स्पष्ट इतिहास कितली आसा ती आमकां दिसता उण्यान उणें 5000 घर पण आसा ती धोरक्यांनी म्हळ्यार पंजाडी सुरत केल्यार पुरावटू केल्यार प्रितीन मना मोरका जाल्यार नासुका आमी तातूंत व्यक्ती वैराग्य हें तें स्वाम्यांनी आजचे दिवस तुमकूड आसाच की ना की प्रतिश्ठे जावन थंय सभा कार्यक्रम केलोलो अरे पुरा केलें वय सर्वे जालें तुमच्या आमकां आज पुरा आसता व्हिडिओ पुरा सुरत केलं हेच बंगळूर पेंटे भितर आमचे रे तें आसा मंगळुरांत म्हणून स्वाम्यान स्पश्ट सांगीन व्हरता इतलें सांगीन म्हणून तुमकां काय आलोचन करा आमकां काय कळटा सांगीन तत्व आमी प्रितीन आसून हें व्यक्ती द्वेशू हें तें आमी पयरेमचें आनी सांगीन ते वेळार मनांत आमकां येयलें न्हय कसलें आयलें म्हणून आमकां काय कळना कोणाक तिकोमचे द्वेशू हें तें दवर न्हय रे चातुर्मास कोरका आमी सर्वांक मेळून ते मनान वेल्यार सर्वय चांग ते आसूका जालें न्हय निरंतर वोरका जालें न्हय ह्या चातुर्मासा म्हणून मात्र नेम सांगता ती केदनाय हे मंगळुरा मंत्र सांगताय म्हूण न्हय खंयचेय दैवीक विशय बरेपणाक आज आमी भिन्नाभिप्राय येवन घलाड करून तें न्ही आमकां बेसून मिसअंडरस्टँडींग मस्त विशय आसता मिसअंडरस्टँडिंगान ते सगळं मेळून सर्वांनी चांग माल्यार वेल्यार सर्वे चांग जाता इतिहास चातुर्मास यो तातूंत विशेष सन्यासींक आषाढ पावल्यार एक चातुर्मास एकड गोरगा भागवत इत्यादी पुराणां सांगता ती सत्संग जाता नारदान पूर्वजन्म भागवतां येता आषाढ पावले वें आषाढ दशमी इतिहास फुडें कालू प्राणी न्हेसता ती बच्च्यांनी जायना तांकां पावसाळीक कश्ट जाता तवळी एकड राबचें ओरिजिनली सांगिल्ल्या सन्यासी मात्र न्हय चातुर्मास गृहस्थांक येस गृहस्थ येस चातुर्मास जाल्यार संप्रदाय सन्यासींक चड तशी भागवतांत येत की मस्त ही मेळ्ळी साधू संत थंय यो दासील पुत्र जावन आशिल्ले कल आनी ती करची आशिल्लें संसर्गजा दोशगुणा भवंती संसर्गजान चांगे मेळटा वायटे ममता यो केदनाय थंय वतालो आयकतालो सत्संग पुरा हाका मन ना ती कसं न्हय ही चातुर्मास जावन वता आसा ती म्हाका आतां चान जाल्ल्या हांव दासी पुत्र जावन सत्संगा निमित्त सदाम संग हा म्हण सत्संग चांग विशय आयकुचें धरचें करचें म्हाका चातुर आंगेल वटू भायर सोन वचूका जाल्यार तागेलें मन ना ताका आव मात्र सुचें बापूस ना सन्यासील निमगीन आम्ही तुगेले सेवा करून येता ती तुगेले वटू भायर सोन आमी येता ती तुमी वचून आवसूल निमगी आवसून जायत म्हणल्यार आमगेलो कांय विरोध ना याज्ञवल्क्यालशीच एक संबंधित ज्ञान परसंबंधी स्मारकम याज्ञवल्क्याल उपनिषद आनी एक काण येता याज्ञवल्क्यो ऋषी आमगेल मन ना ऋषी म्हळ्यार पुरो सन्यासी म्हण ऋषी सन्यासी न्हय सन्यास विंगड ऋषी विंगड तृतीय जन्म मागीर तो सन्यासी चतुर्थ तुर्यम सांगतात याज्ञवल्क्यान बायलेलो निमगीन पळय म्हाका सन्यास जमचे तशी तूं अनुवाद दी म्हाका मराठीक जाल्यार तशी तिगे तीन अनुवाद दी म्हाका नाजाल्यार च्या जायना अशिनी करता कुश आसली म्हण किंवा च्या जायना धर्मशास्त्र सांगना आमगेलें धर्मशास्त्र तुमी लेखचें म्हण की न्हय
भारी प्राधान्य आस एके विशयान तूं समचर्चस नंतर आमकां ब्रिटिशान शिकेन धर्मशास्त्र ना जाल्यार नेहरून शिकेन म्हळ्यार गव्हर्मेंटान शिकेन आनी धर्मशास्त्र न्ही धर्मशास्त्रावर तूं विंगड कोरकाय जाल्यार आमगे खंयचेय कॉन्स्टिट्युशनांत दुसऱ्यान पुरा घेतल्या आमगे खंयचेय धर्मशास्त्रांत एक विशय सरी घेनी एक विशय सरी घेनी क्रिश्चनांक मर्यादा दिता ती तांगेल कसं की मुस्लिम्स आसा तांकां दिता ती आमगेलें आमी खंय वचचें आमगेलो धर्म यो आमगेलो राष्ट्र ना आमगेलो धर्मशास्त्रांत कसलें काण आमी ऐकले प्रकारे असो आमी तो विशय न्हय याच्या वेळेला क्या ना तागेले बायलेलो चुनी म्हाका संन्यास दी मुगा आनी निमगे पळय तूं कांय भिव नाका तूं अनुवाद दिला पुरो तुका जामकां जाल्यार वेवस्थेक आम पुरा करून दिलें ना सर भांगार बिंगार पुरा हाडिलें ती गेली ये तूं गेम बेस तुका जामकां जाल्यार सर्वे मेळटा तूं आनी तूं राब आमी न्ही जाल्यार ती करता न्ही जायत तीन सांगीन या भांगरान म्हाका कितें मेळचें तें कांय जायना तूं काम दिना अनुवाद दिना तूं बिगेल उठोस तुका म्हाका काय मोक्ष मेळ का तुका मात्र तें मोक्ष मेळ का देवा अनुग्रह म्हाका काय जाव का हांव तुका पेटयना क्या बच्चा जायनी ऋषीश्वर याज्ञवल्की कितलो होड की असो जाल्लें की तशीच हांगाय जाल्यार आवसूल वचून अनुवाद घे इतिहास तिका वाटेर घालूं ना यो चेरडू सान चेरडू आवसूल गेलो आमा म्हाका ते संन्यासील वटू वच्चे तशी तुवें म्हाका अनुवाद दी मुगा आवसू केदना कशी की आवसू चेरडा पेटोवच्या आयकच ना कितले असो ते आवसू ते चेरडू कितले मोगू ना रे पुता तूं गेल्यार म्हाका खंय वचचें वचूं सगळें आवसून नाका म्हूण सांगिल्यार आमी व्हरना तुका तूं हांगा राब तूं केन्ना आयज सत्संग आयकत आशिल्लो ताज्या आनी ताका तें वचूं का म्हूण मन न्हय जाल्यार वचा जाय आवसून सोणी जाल्यार इत्ती जालें म्हूण विधी देवाल इच्छा कसन जालें म्हणल्यार ते आवसूक सकाळ कशें की धार काडूंक की कामां वतालीं सर्पान दमश्टू केलें मरता ताका व्हड दूख जाता खंय जाल्यार भारी संतोशी जाता खंय इत्या म्हाका भारी चांग जाता म्हाका ते सत्संगा करूं मेळ वत न्हय हांव वता आवसून जामकां जाल्यार केलें तो भायर सोन वत खंय वत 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 खंय खंय ही खंय गेली म्हण म्हाका वतना तांगेले मागशी तांकां सोदून भोंवताची एक तळे आलें की भोंवता खंय एक नदी तटार ते वडील ताका श्री जाता खंय तूं हांगा बेसून करी तुका हे जन्मांत हांव अनुग्रह करना मुखावेल जन्मांत अनुग्रह करता तो चिनार उद्यान जन्म आयलो व्हरतुकी संन्यासिनी नाल्यार संतांनी खंयचे एक चातुर्मास पावला ते गांवांत राबची आनीक हें करची तशी विशेष जाम बरेपणाक आतां आमगेल्या मठांत येता खंयचे बरेपण आतां मस्त हवन हें तें पुरा मागीर विकडे आसता ती मठांत इतिहास करचें समाजा खातीर समाजा बरेपणाक पयर आमी बोन सांगीन सुकृतेन स्वाम्याल पुण्यतिथी दिवस हांगा सांगीन कशें कशें मलगड स्वाम्यांनी केल्या कोणाल खातीर समाजा खातीर तांणी स्वाम्यांनी ती करचें तांगेले खातीर जोप मात्र विंगड खंयचेय ना बाकी पुरा समाजाक तशी विशेष कार्यक्रम गान घेतलो चातुर्मासान सर्वांनी मेळून कोरका कोणाले व्यासरूप नरसिंहाले मात्र नाही सर्वे गुरु परंपरेचे तांतू आजी पंचम व्हड एक पर्वकाल इतिहा आमगेले यादेन स्वाम्याली पुण्यतिथी शुरवे स्वाम्याल पुण्यतिथी आमी चातुर्मासा बेसचे मागीर चारी स्वाम्याल पुण्यतिथी दिवस कुटामचे यादवेंद्र द्वितीय हेमाडी तशी आज व्हड एक दिवस त्या दिसाक विशेष जान देवाक व्यासरूपती नरसिंहाक विशेष जावन की पूर्व पद्दती स्वाम्यान गान दिलेली मलगड स्वाम्यांनी विशेष पंचामृत की उर्ध्वर्चन की सर्वे जाम
विशेष जान पवमान मागीर लघु विष्णू मागीर कनकाभिषेक मस्त नाना प्रकाराचे अभिषेक इत्यादी सर्वे जाम न्हू देवाल सेवा केल्या सर्वांनी मेळ अंग एम ज्या जायनी जलरी दूर दुखून जलरी देवाल स्मरण करतच तांतू याजिते पुरा देवान तुला सौभाग्य दिल्या अंगेम गा मोडना बेसल कडे देव जल एकस आम्ही आज जनपद लेखतनी इथे हा आता आम्ही अंतू पळयल्यार जल दूरसीन वय जाय नाजल वय आम्ही देवा दर्शन केल्यार पामता इत्यांतू ना इत्या तू गेल देवा सांगता ती कशी देवान पाय दिला तुका कित्याक तीर्थयात्रा करूक तुका जीभ दिल्या इत्याक नामस्मरण करूक मला ऐकल्यार जाय ना आमी सांगता ती आनीक हात दिल्या देवा फूल अर्चन करून दिलेलो यो हात दिल्या यो अर्चन करू दिलेलो तो करनी जाल्यार प्रयोजन ना तशीच देवान दोळ दिल्या देवा मूर्ती पळोवन तिल दोळ इत्याक देवान नाम संकीर्तन ऐकून तिल यो कान इत्याक ते दुखून आम्ही मना वरच्या ना आज आमी पुरा पळयल्या थंय तें जायना इत्या देवाक स्मरण ह्या हांगा थंय म्हूण न्हय खंयी जाल्यार आमी सांगता ती आज पुरा सुलभ आता आसता ती आमी सांगची चूक जाता पयर आमी वाशीन तो सूचना थंय पुरा कडेन आमचें आतां तें देवस्थानान तूं कशी करचें फोन करतस खंय ते मोबायलार कळ्ळार तातूंत नंबर येता खंय कोण करता म्हणून जाता खंय स्वामी आमगे पयलें फोन आसता कसं लँडलायन तातूंत येना खंय कोण पळयता तातूंत कळटा खंय बा इतें ते लँडलायनान आपयल्यार कळटा खंय बा कद्दाणा जेवण स्वाम्याक पुजी जेलवे मागीर ते वेळेर बार सोडून येता खंय ते पुरा कडेन तशीच दरके आमी ते विशयांत खराट आसा ती पयर आमी एक सांगीन सांगच्या पयर सांगीन खंय किच उडगास ना पळयन आमी थंय बेसन्नी लागीं वार्त आसा ती हांगा आसा पळयल्या कळोवन तुका पूण आमगेली मालगड कशी समाराधना सगळं बेसून सर्वांकय वाण जाल्या नंतर जेवण करता न्ही मागीर लास्ट दाळी तोय वाडचे दाळी तोय गेले जाल्या नंतर पुरा जेवण सुरू करता इत्या म्हाका मेळ्ळें ताका मेळ्ळें तें जमचें ना पुरा जाणांक मेळ्ळें देवाल प्रसाद तो आज देवाल प्रसाद न्हय जेवण खंयच यो गांव म्हण न्हय मनाक गेलो तुका वाडत आसा ती रामदेव वाडत आसा ती जेवत आसा ती हें रामदेवान तें वर्ज बुडना आमगेले दोळांबोड काय हे कोणेले का स्वाम्या सांगून आमकां दोळ ना हांवें का न्हय ना हांगा येसीन विंगड अनाउन्समेंट ते आमी आतां सांगना ती आतां राब्बेन पा ते अनाउन्समेंट 1-2 वर्ष तुका हांगा सांगीन आमी कसान उलयताय रे हें त्या मेरी आमगेले देवाल प्रसाद तो ते न्हय आमी केदां नाय देवाल उत्सव जाता तें आमी सांगू येना न्ही खांद मारका जाल्यार मारका हीच ते म्हूण स्पर्धा करची न्हय एक गांवांत तूं प्रश्न दवरलो 1 न्हय 3 गांवांत प्रश्न दवरलो ताणें निमगी न्हय हांगा उत्सव करचे न्हय लढाय जाता वेम अभ्यास न्ही करून येताय वेम वय स्वामी अय्यो आनी ते खांद मारचे ना गान सामोची हालोमचे फस्ट सांगतात आमी तुमकां आयदन बेसूर न्हू हालयल्यार कशें जाता न्हय देवता असो त्या विशयी उलयल्यार आतां समजायच ना आतां वेळ विजला आमकां मनाक गेलो तुका सांगीन आमी देवाळान तूं कशी आसूं का तें न्हय देवाल पुजेक सांगता ती देवाल आरती पळोवंक का देवा पळोवची म्हूण सांगीन न्हू आमी कशी आरती कोडयो ब्रह्महत्यानाम आगम्या गम्य कोडयः देवाला आरती कशी तुगेले मनांत भावना आसूं का देवा जन्म जन्मान राखेलन पाप देवाला आरती पळयल्या वत खंय आनी कसन येतकी तेवें वत खंय देवाल आरती पळयल्यार येशी मंगळूरांत कितले जाण रथोत्सव आवळे रे देवस्थाना वचून भितर पांय पळोवन एकाडेंचे राजांगणांत हांगा थंय म्हूण न्हय पळया आमी त्या सांगीन म्हूण आलोचन केल्या पुरो आमी तोंड फुटून सांगना ती
नाही आम्ही सर्वही देवान दिले नाही तोही प्रसाद देवाल सेव कोर काजले नाही त्यांचं सांगीन पाय देवस्मरण आम्ही तांतू पडे नाही देवस्थाना वचून देवा पाय पडचे ते एक भाग्य त्या पुरसत ना देवान नाम संकीर्तन ऐकूच मात्र नाही देवान जीभ दिलेली आता घ्राणम सांगतात नांक दिले आई त्याग देवाल प्रसादू हुंगूच करते आमगेल मालगड असे नी आता ते सांगून बेतात इत्याग फूल हुंगून आरे देवाक दिले नाही हुंगिला रे तो आ ग्रहण केला स्वीकार केले म्हणल्याक ते खातीर आता देवस्थानात व्हरतात रन आता देवा प्रसाद नाजले इथे फल इथे व्हरतात धांकून व्हरचे अशी कारण इथे ताजे पोरमोल जेलरी नाजले ते नांका श्वास ताजेर पडू ना तत्वस असो मना वरा तशी आमगेल तत्व आम्ही तांतू पळय ना वय जायदी ते नाही आम्ही देवस्थान आवच काजलन वचू काहीच देवाल खचे स्मरण कोरका की ते कोरकाचीच तशी आज कोण की चानी जायनी आणि दूर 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 देवाक स्मरण केल्या देवाला सेवा केल्या थंय बेसून नाम संकीर्तन केल्या देवान जेलरी देवान परमात्मान व्यासरूपती नरसिंहान लक्ष्मीपती व्यंकटेशान प्रीतीन स्वीकार कोर मुखार्जन चातुर्मास वैभवान आणि प्रीतीन सर्वांनी ऐक्यमत्यान देवाल सेवे केलेल्या मात्रान देवान स्वीकार केलो आणि ताच्यान सगळे समाजा उद्धार केलो पेंटे जलरी उद्धार केलो पेंटे जलरी विशेष वैभव वाडयलो कसं की एकालू कसले पेंटे तो धूर जाल्लो आणि के जलरी विशेष प्रीती वृद्धी जाल्ली म्हणून देवान समाजांत अनुग्रह कोरका मात्र नाही समाजा सर्व विषयांत बरे पण करून दिमका म्हणून पुन्हा व्यासरूपती नरसिंहाली लक्ष्मीपती व्यंकटेशाला प्रार्थना करून प्रभेतात योगींद्र राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण निर्माल्य धारण भक्ति आभरण निर्माल्य धारण भक्ति आभरण विभव वैभव व्यास समर्पण विभव वैभव व्यास समर्पण राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री